इन वक्त असां बदीन शहर जे हिकु हाल में मौजूद आहियूं जिथे डॉक्टर अब्दुल्ला सोमरो जेको हाणे असांजे विच में न रहियो आहे उन जे हवाले सां हिकिड़ो तहज़ीती मेड़ाको थियो आहे। इन मेड़ाके में मुख़्तलिफ़ फ़िक्र जा जेके माण्हू आहिनि उहे हिते पहुतल आहिनि। उन्हनि सां डॉक्टर साहब जे बारे में ॻाल्हि ॿोल थी कयो। डॉक्टर अब्दुल्ला हिकिड़ो सेल्फ मेड माण्हू हो जंहिं पंहिंजे ग़रीब घराणे मां निकिरी पंहिंजो हिकिड़ो पंहिंजे क्लास में पंहिंजे सोसाइटी में पंहिंजे समाज में न रुॻो पंहिंजी हैसियत ठाही, पंहिंजो हिकिड़ो तारफ़ ठाहियो, पर हुन बदीन जी जेका समाजी ख़िदमत आहे ऐं बदीन खे नौजवाननि खे उत्साह आणणु, उन्हनि खे पढ़ाई तरफ़ तइलीम तरफ़ वठी अचणु ऐं हेल्थ जे मामले में हिकिड़े डॉक्टर जी हैसियत में सिहत जे मामले में हुन भरपूर किरदारु अदा कयो। उनजे करे अॼु असीं हुनखे भेटा ॾियण जे लाइ यादि करण जे लाइ गॾु थिया आहियूं। डॉक्टर अब्दुल्ला जेको असां खां ओचितो विछड़ी वियो आहे, यकीन पुछो त हीअ असांजो हिन ख़िते जो तमामु वॾो हिकिड़ो नुक़सानु थियो आहे। हू हिते जे हिसाब सां हिकिड़ो इंतिहाई बहितरीनु इंसान, समाजी वर्कर, सियासी वर्कर, जंहिं पंहिंजे हिन ख़िते जे माण्हुनि जी तमामु वॾे लेवल ते मालिकी कई, उन्हनि जे लाइ कमु कयो। जो प्रोग्राम हितां डॉक्टर अब्दुल्ला जी यादगिरी में यादगार कमेटी जी तरफ़ां रखियो वियो आहे ऐं हुनजी ख़िदमतनि जे भेटा जे लाइ पोइ उहे ख़िदमतूं हुनजो तइलीमी हिसाब सां हुजनि, समाजी हुजनि, मेडिकल जे हिसाब सां हुजनि, हू हमेशह सदा बहार ऐं बा किरदारु असांजे लाइ रहियो आहे। सो हीउ प्रोग्राम अॼु हुनजी यादि में असां रखियो आहे। आउं सम्झां थो त डॉक्टर साहब वाहिद शख़्स हो जंहिं पंहिंजे सियासी अमल दौरान, समाजी ख़िदमत जे अमल दौरान या पंहिंजी मसियाई दौरान कॾहिं मुंहं में गुंज न विधो। सदाई महिरबानी रहियो, कंहिंसां कावड़ूं कोन कयूं। साईं जिन शागिर्द सियासत खां वठी एलएमसी खां पोइ वरी जॾहिं मसीहाई पेशे सां वाबस्ता थी बदीन में हिते आया ऐं पंहिंजूं ख़िदमतूं ॾिनई त ग़रीब माण्हुनि लाइ सच पुछो त हिकिड़ो छपर छांव हुयो। भेटाई क्लिनिक संदसि जेका हुई हिकिड़े माना सम्झो त हिकिड़ो ख़िदमत जो वॾो मर्कज़ हुयो ऐं किथे बि कंहिं बि माण्हू सां न फ़क़ति पंहिंजी बिरादरी पर शहर जे, ॿाराड़ी जे, बदीन जे कंहिं बि मसइले ते पाण जेको आहे बिल्कुलु उन्हनि सां कुले में कुल मिलाए गॾु बीठो ऐं हिकिड़ो धणिप जो अहसासु ॾियारींदड़ माण्हू हो। मां सम्झां थो त अहिड़ा माण्हू जेके आहिनि से सदियुनि खां पोइ पैदा थींदा आहिनि। हुनजो जेको शख़्सियत हुई सा बाकमाल हुई। हिकु त हुनजो जेको पेशो हो सो बि त मसीहा वारो पेशो हो, पर उहो सामाजिक कमनि में अकबर हो। ऐं अब्दुल्ला जे वञण खां पोइ असां सभु दोस्त छोड़ा थिया थी विया आहियूं। शख़्सियत जी कमाल तव्हां ॾिठो त ज़िंदगी में बि हुन वटि माण्हुनि जा मेड़ा हुआ, पर हुनजो आख़िरी सफ़र जेको हो उहो वॾो कमाल जो थियो। ऐं इहो ई माण्हुनि जो ट्रिब्यूट हूंदो आहे। हू जेतिरो वक़्तु रहियो पंहिंजी दीदा दिलरी सां, पंहिंजी मुड़सी सां, पंहिंजे वतन जे, पंहिंजे माण्हुनि जी ख़िदमत कंदो रहियो। तव्हां हिन तहज़ीती जेको मेड़ाको हो इन में मुख़्तलिफ़ जेके फ़िक्र जा माण्हू हुआ उन्हनि खे ॿुधो त डॉक्टर अब्दुल्ला जो अचानक जेको विछोड़ो आहे उहो विछोड़ो न रुॻो बदीन ज़िले पर पूरी लाड़ ऐं सिंध जो जेको आहे वॾो हिकिड़ो विछोड़ो आहे। हिन मसीह पेशे सां तलक रखंदड़ डॉक्टर अब्दुल्ला सोमरो जहिड़ा माण्हू जेके सजन में पैदा थियनि था, पर उन्हनि जे अचानक वञण सां जेको खार भरिजे थो उहो खार भरिजी त नथो सघे, पर अहिड़ा जेको आहे रेफरेंस ऐं तहज़ीती मेड़ाका करे उन्हनि शख़्सियतुनि खे भेटा ॾेई सघिजे थी। कैमरामैन असगर खोसो सां गॾु राज़क ॾिनू खोसो, अवामी आवाज़ टीवी न्यूज़ बदीन। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk